यहाँ कॉन्स्टिट्यूशनल डेडलॉक है, और मुझे तो यहाँ कुछ और चीज़ें होती नज़र आ रही हैं। उसी अगर सवाल करेंगे तो मैं उसका जवाब भी दे दूँगा उसी कि यहाँ मुझे कुछ और चीज़ें अनकरीब डेवलप होती नज़र आ रही हैं। यहाँ आइनी जो हुकूमत या आइनी सिलसिला है वो मुनक़ता होता हुआ नज़र आ रहा है। मैं जानना चाह रहा हूँ कि नो डाउट कि आपकी सर्विसेज बहुत हैं लीगल पर्सपेक्टिव में भी और पॉलिटिक्स के अंदर भी। उस विजन को सामने रखते हुए आप ये बताइए कि 9 मई के जो इंसिडेंट हुआ या सामने हुआ, उसके बाद पाकिस्तान की क्या सम तय होने जा रही है, और वो कौन सी कुव्वतें हैं जो इस वक्त इमरान खान साहब अगर मुज़ाकराती कमेटी बनाते भी हैं उनके दरमियान और फौज के कुछ लोगों के दरमियान जो मुज़ाकरात होते भी हैं मुल्क को बेहतर करने के लिए, तो बीच में ऐसी वो कौन सी मुल्की या गैर मुल्की सियासी कुव्वतें हैं जो बीच में डिस्टर्बेंस पैदा कर रही हैं, इन दोनों को इकट्ठा नहीं बैठने दें? देखिए, बात यह है कि वो कुव्वतें तो सारी बाहर की हैं। पाकिस्तान जो है इस वक्त टारगेटेड कंट्री है ऑफ रॉ एंड मोसाद की, और यहाँ उनके बड़े एक्टिव हैं। आपके सामने वो जो पकड़ा हुआ है अपना कुलभूषण यादव, उसने आपको बड़ी डिटेल्स में आके टेलीविज़न पर सारा इसका जिक्र किया कि वो कैसे ऑपरेट कर रहा था बलूचिस्तान के अंदर, कैसे वो BLA को अपना फाइनेंस कर रहा था, उनकी आइडियोलॉजिकल मोटिवेशन कर रहा था, उनको आर्म्स एंड एमुनिशन दे रहा था। चाबहार से उसका हेडक्वार्टर था, मुसलमान उसने नाम रखा हुआ था, ईरानियन पासपोर्ट था। तो यहाँ बड़े एक्सटेंसिव लेवल पर जो है मोसाद और रॉ जो है वो एक्टिव है पाकिस्तान को ब्रेकअप करने के लिए। तो ये मेरे जहन में जो है, दिस इज़ माई ओन असेसमेंट, ये मेरा एक आई एम सीनियर, आई एम नाउ प्रेजेंटली द सीनियर मोस्ट पॉलिटिशियन। आई वाज मेंबर पार्लियामेंट वे बैक इन दिसंबर 1970, जब आज के कई सियासतदान पैदा भी नहीं हुए थे, और जो बड़े सो कॉल्ड सीनियर पॉलिटिशियन वो प्राइमरी स्कूल वगैरह में पढ़ते होंगे। मैं उस वक्त मेंबर पार्लियामेंट था एंड प्लेड अ वेरी मेजर रोल इन द प्रेपरेशन ऑफ पाकिस्तान कॉन्स्टिट्यूशन। मुझे जो यहाँ नज़र आ रहा है जी, मुझे इलेक्शन बिल्कुल दूर नज़र नहीं आ रहा है। मैं 1 साल से लगातार टेलीविज़न पर मैं अपना प्रोग्राम करता हूँ, उस प्रोग्राम का नाम भी है कि तारीख़ पाकिस्तान अहमद रज़ा कसूरी के साथ। तो मैं बड़ा रिसर्च ओरिएंटेड प्रोग्राम करता हूँ टेलीविज़न के ऊपर। वो ये जो बाकी जो आजकल जो लोग नौजवान लोग आए होते हैं जो बिरकबानियाँ करते हैं टीवी पर और वक्त ज़ाया करते हैं, मैं वैसा प्रोग्राम आई गेव ए लाइन एंड आई नो कि इस मुल्क की नई जो जनरेशन है उसको इस मुल्क के बारे में कुछ नहीं पता, इसके खदोखाल। तो मेरे माइंड में वो लोग होते हैं, उनको मैं एजुकेट करता हूँ। तो मेरा ये अपना एक थिंकिंग है, दिस इज़ प्योरली माई ओन थिंकिंग, जो मुझे नज़र आ रहा है इस मुल्क में। इलेक्शन तो बिल्कुल नज़र नहीं आ रहा है। यहाँ मुझे एक इंटरिम जो है सेटअप नज़र आ रहा है, कंप्राइजिंग ऑफ टेक्नोक्रेट एंड फ्यू ऑनेस्ट एंड अपराइट पॉलिटिशियन। ये कॉम्बिनेशन होगा, फ्यू ऑनेस्ट एंड अपराइट पॉलिटिशियन एंड टेक्नोक्रेट्स। ये जो है अपना इसका जो ये बड़े लंबे अरसे के लिए होगा, और इसका जो एजेंडा जो मुझे नज़र आ रहा है वो नंबर 1 कि एक जिसका मैं पहले जिक्र कर रहा हूँ, रूथलेस अकाउंटेबिलिटी, एक बेरहमाना एहतसाब। नंबर 2, एक कॉन्स्टिट्यूशनल कमीशन बनाया जाएगा जो वर्कआउट करेगा ऑन दी प्रेसिडेंशियल फॉर्म ऑफ गवर्नमेंट। वैसे तो प्रेसिडेंशियल फॉर्म ऑफ गवर्नमेंट अमेरिका में 1789 से चल रही है, लेकिन हमने वहाँ से चरबा नहीं उठाना। हर प्रिंसिपल वही होंगे, लेकिन वो हमारे जो है हमारे हालात के मुताबिक, हमारी तारीख के मुताबिक होगा। तो उस पर एक कॉन्स्टिट्यूशनल कमीशन होगा जो कि उसके खतोखाल बनाएगा प्रेसिडेंशियल फॉर्म ऑफ गवर्नमेंट के। नंबर 3 ये है कि यहाँ जो है ये जो प्रोविंसेस जो हमारे यहाँ हैं, लिसानी बुनियाद पर और सकाफती बुनियाद पर हमारे जो प्रोविंसेस हैं, ये हमारे लिए ज़हर कातिल हैं। ये आइडिया सकाफती कौमियत और जोग्राफियाई का कौमियत का जो कॉन्सेप्ट हैं, ये हमारे 50s में हमारे कुछ इंटेलेक्चुअल्स गए, जिसमें अपना फैज़ अहमद फैज़, अपना हमीद अख्तर
اور عبداللہ ملک اور اپنا اس قسم کے لوگ گئے رشیا، اور وہاں سے یہ 3 کانسیپٹ لے آئے. رشیا نے یہ 3 کانسیپٹ اس لیے دیے کہ رشیا کا جو ریولوشن تھا 1917 کا، جسے بولشوک ریولوشن کہتے ہیں، وہ ریولوشن بنیادی طور پر اس کا جو پنچ تھا وہ سینٹرل ایشیا سے تھا. مسلم ریاست تھی، اس کی لیڈرشپ تھی وہ وائٹ رشیا تھی، اسٹالن اینڈ اپنا ان لوگوں کی تھی. تو چیز یہ جب ریولوشن سیٹل ہو گیا تو مسلمانوں نے اپنی حصہ مانگا ریولوشن میں، تو ان کے فوکل پوائنٹ اسلام سے ان کو ہٹانے کے لیے کہا کہ تم تو قازق ہو، تم ازبک ہو، ان کو لسانی قومیت اور ثقافتی قومیت میں ڈال دیا تاکہ ان کا جو سینٹرل فوکل پوائنٹ اسلام اسے علیحدہ کر دیا جائے. ہمارے جو گئے انٹلیکچوئل وہاں، وہ یہ نعرے پاکستان میں لے آئے، اور تھرو اپنا مشرق اور امروز کے ذریعے اور لیل و نہار کے ذریعے یہ جو اس کو پھیلایا گیا. جب یہ نعرے مشرقی پاکستان میں گئے تو بنگالیوں نے کہا تو ہمارا تو کلچر بھی علیحدہ ہے، ہمارا زبان بھی علیحدہ ہے، تو ہمارا ویسٹ پاکستان سے کیا تعلق ہے. تو اسی لسانی قومیت اور ثقافتی قومیت کی بنیاد پر بنگلہ دیش بنا. اور بھی بڑے تھے وجوہات، لیکن بنیادی طور پر لسانی قومیت اور ثقافتی، اور اسی 2 نعروں کی بنیاد پر آج سندھو دیش کی بات ہو رہی ہے، اسی بنیاد پر آج گریٹر بلوچستان کی بات ہو رہی ہے، اور اسی بنیاد پر 75 سال سے پختونستان کی بات ہو رہی ہے. آج کل خاموش ہیں لیکن پختونستان ان کے ذہن میں ہے. تو پھر پاکستان کہاں رہ گیا؟ اور لاسٹلی جو ہے میں سمجھتا ہوں کہ ایک پارٹی بنائی جائے گی. یہ جتنے بھی سیاستدان ہیں اے ٹو زی، آپ کسی کا نام لیں، یہ سارے کے سارے جو ہیں ضیاء الحق کے گملے کی پنیری ہیں. ان کو ضیاء الحق نے پنیری کے طور پر گملے میں لگایا اپنا مجلس شورا میں. یہ مجلس شورا سے جو کہ ایک اپنا سلیکٹڈ باڈی تھی، وہاں سے یہ لوگ نکلے، اور یہ اسلام آباد آ کے گلے پھاڑ پھاڑ کے جمہوریت، رول آف لا، انڈیپینڈنس اور جوڈیشری کی بات کرتے ہیں. ان کا ان داروں سے کوئی دور کا بھی تعلق نہیں ہے. یہ ضیاء الحق کے گملے کی پنیری ہے. اب یہ درخت بن چکے ہوئے ہیں، بڑے بڑے درخت. اور آپ کو پتہ ہے جنگل میں جب درخت بڑے ہو جائیں ان کی پھر کٹائی ہوتی ہے اور ایک نئے درخت لگائے جاتے ہیں. اب پاکستان میں ان درختوں کی کٹائی کا وقت آ گیا ہے اور یہاں نئے درخت لگائے جائیں گے. ایک نئی پارٹی ہوگی تو مسلم لیگ، اس کے نام کے ساتھ کوئی الف بے جیم دال کیا لگاتے ہیں وہ، بٹ ہوگی وہ مسلم لیگ. وہ ایک نئی پارٹی ہوگی اور اس میں ایک نئی لیڈرشپ، کیونکہ یہ جو اپنا ہمارے رورل ایریا میں جو ذمہ دار ہیں، جو برادریوں میں بٹے ہوئے ہیں کہ یہ کس کی ہے جی، یہ رائیوں کی سیٹ ہے، یہ گجروں کی ہے، یہ جاٹوں کی ہے، یہ راؤز کی ہے. مجھے تو پاکستان کی سیٹ ہی کہیں نظر نہیں آتی جہاں کوئی پڑھا لکھا آدمی جو کہ 4-5 سال اس ایریا میں اپنا کام کرے، ایجوکیشن میں اور ہیلتھ میں کام کرے، اور لوگ اس کے پیچھے لگ جائیں. ہمیں کوئی نظر نہیں آتی، کیونکہ یہاں 25-30 کروڑ کا بجٹ لے کے آتے ہیں. یہاں کی سیاست جو ہے یہ دونوں خاندانوں نے جو ہے اتنی مہنگی کر دی ہے کہ یہاں سیاست ہے پیسہ پھینک تماشا دیکھ، اسی پیسہ پھینک تماشا دیکھ. تو یہ بتائیے گا کہ آپ نے پارلیمنٹ اور عدلیہ کو ڈیفائن کیا کہ دونوں میں آج کل جو حالات چل رہے ہیں، یہ آپ کیا سمجھتے ہیں کہ جب تک یہ رائٹ والا سلسلہ جاری ہے سیاستدانوں کی طرف سے، یہ اس میں آپ کو چینجنگ دیکھتے ہیں یا آنے والے وقت میں آپ کو اس میں چینجنگ نظر آ رہی ہے؟ کیونکہ سیاستدان ہی اپنے مطلب کے لیے دونوں کو اپنے طرف سے مروڑتے ہیں اور عدلیہ کو بھی اور پارلیمنٹ کو دونوں کو استعمال کرتے ہیں. اس حوالے سے آپ کیا کہتے ہیں؟ میں سمجھتا ہوں جی ان سب کی چھٹی ہونے والی ہے اور بڑی عنقریب ہونے والی ہے. دس از مائی اسیسمنٹ. آئی ایم ویری سیلڈم رانگ. میں نے اپنی ابھی میں تقریر جو میری کانسٹیٹیوشن پہ میں آپ کو ابھی دیتا ہوں، کاپی دیتا ہوں، اس میں میں پرڈکٹ کر رہا ہوں کہ اس میں جو ڈیولپ کرتا ہوں اپنے آرگومنٹ سے، میں کہتا ہوں بھٹو کی طرف کر کے کہ دس مین ول ہیو ٹو فیس دی میوزک. ہسٹری ول کیچ دیٹ مین. History will bring him to the bar of public opinion. That man will not go scot free. And 6 سال کے بعد he did not go scot free. میں بہت ساری چیزیں کہتا ہوں، میں بھی ملنگ ٹائپ کا بندہ ہوں تو وہ سچی ہو جاتی ہیں. یہاں ایک تبدیلی آنے والی ہے.
बड़ी करीब आने वाली है, क्योंकि पाकिस्तान कैन नॉट सस्टेन दिस काइंड ऑफ स्टैग्नेट सोसाइटी जहाँ हर चीज़ रुकी पड़ी है। तो चीज़ ये है कि ये इन दो ख़ानदानों ने बड़ी ऐश कर दी है, बड़ी ऐश कर दी है। यहाँ आप देखें पाकिस्तान बना तो ममडोट फैमिली थी, तो सारे पंजाब में ममडोट, फिर आ गया दौलताना, फिर दौलताना, फिर आ गया कदरबाज, फिर कदरबाज, फिर आ गए अपने और आ गए। तो अब ये इनके भी इन्होंने 30-35 साल लगा लिए हैं, अब इनका भी ख़त्म होने। और अगर आप इंडियन हिस्ट्री में देखें तो ख़ानदान गुलामा, ख़ानदान खिलजी, ख़ानदान तुगलक, ख़ानदान सैयद, ख़ानदान लोधी एंड देन मुग़ल, यही ख़ानदानों की होती है 50 साल। ये दोनों ख़ानदान जो है ना, मुझे सियासी उफ़क़ पर इस मुल्क के मुझे अगले चंद सालों में नज़र नहीं आते। आपने रूहानी हैट्रिक का जिक्र किया, वही रमज़ान का दिन था, वही 27 रमज़ान था, वही रमज़ान का वो था, जुमे का दिन था। इंडिया किसी दिन वजूद में आया पाकिस्तान पे और वहाँ पर मुसलमान नेक्स्ट डे जाता है, तो ये रूहानी हैट्रिक जो है ये इंडिया को क्यों नसीब नहीं है? देखें बात यह है कि इंडिया के मुसलमानों की, उनके दीन की, उनकी ज़िंदगियों की, उनके ईमान की, उनके कल्चर की हिफाजत जो है वो बुनियादी तौर पर एक स्ट्रॉन्ग पाकिस्तान है। अगर पाकिस्तान मजबूत होता तो मस्जिद जो थी, जो उन्होंने गिरा दी थी, बाबरी मस्जिद थी, उसके करीब भी कोई ना फटकता थी। लेकिन क्योंकि हम कमज़ोर हैं और उसका उन्होंने एडवांटेज उठाया। आपने देखा कि जब से हमने एटम बम बना लिया है तो हमारा जो एटम बम है वो इस रीजन में अमन की ज़मानत है। वो कोई डेकोरेशन पीस नहीं है जिसको हमने कानस पर सजा के रखा हुआ है, वो अमन की ज़मानत है, क्योंकि हमने एक्शन ही नहीं लिखा, लेकिन वी कैन रिटेलिएट। तो अब वो हालात पैदा नहीं होंगे। तो चीज़ ये है कि आपको अल्लाह ताला ने सब कुछ दिया हुआ है लेकिन एक चीज़ में आप बड़े कमज़ोर हैं, वो है लीडरशिप। जिस दिन अल्लाह ताला ने इस मुल्क में साहिब किरदार, साहिब इल्म, साहिब तजस्सुस, साहिब दीन और साहिब तजस्सुस लीडरशिप दे दी, आप देखिए स्काई विद औज सरैया इस मुल्क की लिमिट होगा। औज सरैया दिस कंट्री है। अच्छा, मैं एक कहना चाहता था, एक बात मैं कहना चाहता था। एक बात करना चाह रहे हैं। बात यह है जी कि आपको याद होगा कि मुशर्रफ साहब ने आपको ये प्लॉट लेके दिया। मुशर्रफ साहब ने सारे ये मीडिया चैनल सारे खोले। आज़ादी सहाफ़त में उनका बड़ा किरदार है और हम आपसे वादा करते हैं कि जो जनरल मुशर्रफ ने सिलसिला जारी और सारी किया उसको लेके चलेंगे। और मैं उन शख्सों में से हूँ कि जब अपना 1971 में अपना अब्दुल्ला मलिक, अपना हमीद अख्तर, जीनो वगैरह को सबको पकड़ लिया और इनको निकाल दिया, गिरफ्तार कर लिया। मैं एज ए MNA आई वेंट टू हंगर स्ट्राइक अन टू डेथ और उसका इतना इम्पैक्ट हुआ कि जनाब उनको रिस्टोर भी कराया, हमने सब कुछ किया। तो वी बिलीव कि आओ मिलकर प्रेस को आज़ाद कराएं और प्रेस हम सबको आज़ाद कराएगी।